नमस्कार। मोकामा से पूर्व विधायक अनंत सिंह बड़ी धूमधाम से आज नामांकन कैलथिन। 14 तारीख के हजारों लाखों कार्यकर्ता के मौजूदगी में कैलथिन और बाढ़ अनुमंडल में कैलथिन। शुरू में ऐसा लग रहा है कि जो उनका विरोध हो रहा है जदयू में, जनता दल यूनाइटेड में मोकामा के ही नीरज कुमार एमएलसी भी जो हथिन, विधान परिषद के सदस्य हथिन और पार्टी के मुख्य प्रवक्तो हथिन। तब विरोध हो रहे बड़ी कि टिकट मिलते कि न मिलते, बाहुबली के चलते नीरज कुमार कह रहलथिन। लेकिन चूंकि उनका टिकट दिवावे में केंद्रीय मंत्री ललन सिंह लग रहलथिन और एगो और मंत्री हथिन जे नीतीश कुमार के संगी मंत्री हथिन अशोक चौधरी, तो दोनों के बड़ी हाथ रहे, तो दोनों के चलते टिकट मिली उनका। और पहले वो जदयू की तरफ से नामांकन कैलथिन, जदयू की तरफ से तो बड़ी धूम के साथ कैलथिन। लाख लाख से अधिक लोग भोज बिकेल के पाडे में उनके घर पर, माने 1 लाख से अधिक लोग पहले से व्यवस्था हली मने ऐसा। तो शुरू में तो कहल जा रहा है कि जे अनंत सिंह के टिकट मिलती कि ना मिलती। हालांकि एक बार तो इलथिन है जदयू में, पहले तो 2020 में वो राजद से चुनाव लड़लथिन हल। तो बीच में एगो जे घर में जे एगो जे मामला हो गए हल AK-47 रखे के, लिपि सिंह जे एसपी हलथिन तो उनका माध्यम से ही हो गए हल। तो ओरा में कई साल उनका जेल में रहे पड़ल। तो फिर उपचुनाव हो ले तो उनकर पत्नी नीलम देवी जीत गलथिन हल। तो अब चूंकि अपने एक बार मैदान में कूद गलथिन है। अब कहल जा रहा है कि दूसरे जे हथिन मोकामा के बाहुबली आ पूर्व सांसद भी हथिन सूरजभान सिंह, वो पूर्व सांसद हथिन, उनकर धर्म पत्नी के चुनाव लड़े के बाद कहल जा रहा है। तो चुनाव बड़ी टसल वाला, टसल मतलब बड़ी दिलचस्प हो जीते, बड़ी चुनौतीपूर्ण हो जीते कि सूरजभान सिंह खुद 2000 में उनकर अनंत सिंह के बड़े भाई कह रहे थी हल, दिलीप सिंह कह रहे थी हल 70,000 से अधिक वोट से। तो ये बार जो है अब बीना देवी जो है तो उनका धर्म पत्नी मुंगेर के सांसद रहलथिन, वो ललन सिंह के हरा करके सांसद बनलथिन हल। मने इतना रुतबा वाला सूरजभान सिंह हथिन। मने तो छोटा मोटा वो भी ना हथिन, जैसे ही छोटे सरकार कहल जाथिन तो वो भी दादा कहल जाथिन, क्षेत्र में दादा के नाम से मशहूर हथिन, सूरज सूरज दादा, सूरजभान सिंह दादा। तो उनको कम रुतबा उतबा ना है मैंने अनंत सिंह से। तो अब दोनों अगर 16 तारीख के नामांकन के सूरजभान सिंह के धर्म पत्नी के भी बात कहल जा रहे, तो ओकरो में वही तरह से भीड़ उमड़ते, मने जुलूस रहते, हजारों लाखों लोग रह सका हथिन। अब तो देखे के ही 16 नवंबर के ओरा में है कि रालोजपा से, राष्ट्रीय लोक जनशक्ति पार्टी से लड़ा हथिन कि राजद में शामिल होवे के भी बात है, राजद से या टिकट से या सिंबल से भी बात कल जाए। अब देखो कि 48 घंटा के समय है, अपने कहलथिन है कि अभी समय है 24 घंटा 48 घंटा, सूरजभान सिंह कहलथिन है अपना सोशल मीडिया से बातचीत में। तो का होबा हो तो खैर अब सूरजभान सिंह अपने पत्ता खोलथिन, लेकिन अनंत सिंह कर दिलथिन है और कहलथिन है कि 1 लाख वोट से जीतबे, कोई ओकरा में कोई दिक्कत ना है। और सवालों कैलथिन है कि जे हमार प्रतिद्वंदी होवल चाह रहलथिन है तो उनको से जनता पूछते कि ओहू रहलथिन, उनको पत्नियों रहलथिन है 5 साल सांसद, अब विधायक भी रहलथिन है सूरजभान। तो उनको से पूछल जीतन कि क्षेत्रवा लागी मोकामा लागी कौन ची किलू है, खाली हमरे से थोड़ी ही पूछल जीते। मैंने अनंत सिंह कह रहलथिन है कि 20 साल में कौची के लिए, तब 20 साल में जो पहले जो हाल हली क्षेत्र के एगो रास्ता घाट सही ढंग के ना हली, तो जे के लिए है जे अभी जे सब उपलब्धता है तो वो सबके देखे के जरूरत है। तभी क्षेत्र के जनता के सामने बड़ी चुनौती है कि अब केरा पर विश्वास करा थी केरा पर ना। अभी सही है कि मोकामा वासी बार कह रहे थे कि मोकामा के बेटा के होबे के चाहिए विधायक, मोकामा के बहू के होबे के, माने बहू के मतलब कि सूरजभान सिंह अगर चुनाव लड़े के उनका अनुमति न है कोर्ट से, तो उनकर धर्म पत्नी लड़थिन तो बहू होलथिन मोकामा के। तो अब मोकामा के बहू होलथिन तो मोकामा के होलथिन। और सूरजभान सिंह मोकामा के बेटा हथिन तो उनकर धर्म पत्नी हथिन। आनंद सिंह तो लदमा के वार्ड के क्षेत्र के हथिन, दूसरा क्षेत्र हो जाए, या मोकामा के बार बार विधायक बन रहे हथिन। तो ये सब देख करके अब मोकामा वासी के हाथ में एक मौका है उनका लगी। अगर 20 साल से अगर लगती कि अनंत सिंह ना काम कैलन है, मोकामा के बेटा अनंत सिंह के ये अनंत सिंह के अगर इग्नोर करे के है, इनका मने ना पक्ष में जाए के है, तो अपन क्षेत्र के जे बहू हथिन बीना देवी के पक्ष में जैथिन,
कोई ना कोई चयन करे पड़ती, लेकिन नाराजगी के असर तो देखे के चाहिए। अगर अनंत सिंह जीत गेलथिन तो एकर मतलब 1 लाख के चुनौती दिलथिन, तो एकर मतलब 1 लाख कहे के मतलब तो ओकर मतलब है कि नाराजगी ना ही उनका पक्ष में, उनका क्षेत्र के जनता चाह रहे तभी ना जीतलथिन। ये तो मैसेज जैते। अब देखो कि अगर सूरजभान सिंह के धर्मपत्नी मैदान में आवा हथिन, बीना देवी आवा हथिन, सांसद पहले रह चुकल थे मुंगेर के, आ खुद जो है वो सांसद भी रहलथिन, सूरजभान सिंह विधायक भी रहलथिन, उनकर भाई भी छोटका जे हथिन नवादा के सांसद रहलथिन। तो बहुत तगड़ा पार्टी वहू हथिन, माने तगड़ा क्षेत्र और जनाधार वाला नेता हथिन। अब उनकर कैसन नामांकन होबा है, कैसन चुनौती दे हथिन, ये तो चुनाव नतीजा 14 के पता चलतो। लेकिन मोकामा वासी के इस समय एक है कि फैसला लेवे का, फैसला लेवा हथिन वो देखे के है। और 14 नवंबर के पता चलतो जे चुनाव नतीजा के दिन है। नमस्कार।